बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं त अवां मुंहिंजो यूट्यूब चैनल ॾिसी रहिया आहियो, कामरान डयो ऑफिशियल, ऐं आउं आहियां कामरान डयो। ऐं मुंहिंजे अॼु जेका सो हिते अचण जो मक़सदु इहो ई आहे त मुंहिंजो हिकिड़ो इहो ई मक़सदु आहे त आउं हिकिड़ो अहिड़ो कमु करणु चाहियां थो पियो जंहिंमें अवां दोस्तनि जो सहकार लाज़मी आहे। उहो इहो कमु आहे त असांजे ओड़े पाड़े जे ॻोठनि में ऐं शहर जे अंदरि मुख़्तलिफ़ जो ॻोठनि में जेका ख़ारिश जी बीमारी पकड़िजे पई, उन में तमामु रेशो ॾींहों ॾींहुं वधंदो पियो वञे। उन खां अलावा अव्हांखे ॿुधायां पियो त इन बीमारी जो माना इलाज ई न आहे, माना इहो पकड़ बि हिक में आई, ॿिए मुंहुं मां ट्रांसफर थींदी वेंदी। असांखे जेका हिन वक़्तु ज़रूरत आहे कुझु डॉक्टरनि जी, मेडिसन जी, ऐं हिन में मुखीर जेके हज़रात आहिनि उहे असां तावन करनि ऐं असां सां तावन करनि, ऐं दोस्त जेके आहिनि असांजे हिन मुहिम खे, आगाही मुहिम खे जेको अॻिते हलाइण लाइ असांजो साथ ॾियनि। ऐं उमेद करियूं था त असांजा उहे दोस्त साथ ॾींदा, जेके मुखीर हज़रात आहिनि उहे बि असां ताउन कंदा, ऐं कामरेड दोस्त बि असां ताउन कंदा, वकील, अदीब, दानिश्वर, जेके बि पनो हक़ जो तबिको आहे, मूंखे उमेद आहे त उहे सभई असां सां ताउन कंदा। ऐं हिकु अहिड़ो हिकिड़ी जॻह ते सिलेक्ट कयूं जिते हिकिड़ी कैंप लॻाई वञे, उते मुफ़्त उन्हनि खे ख़ारिश या ट्यूब वग़ैरह ॾिना वञनि, जेके हू पंहिंजे नंढनि मासूम ॿारनि खे पाण खे हू हणी सघनि, ऐं जेका हिन ख़ारिश जी बीमारी मां हू आज़ाद थी सघनि। ऐं इन हवाले सां ख़ारिश जी बीमारी जे हवाले सां असां बि कुझु डॉक्टरनि खां मशवरा वठंदासीं, उन्हनि खां इंटरव्यू कंदासीं, इनखे असां कहिड़े तरीक़े सां, कहिड़े हिसाब सां हिनखे ख़ारिश खे ख़तमु करे सघिजे, ऐं अहिड़े या छो थी पकड़िजे पई, असां बि कोशिशि कंदासीं ऐं कुझु डॉक्टरनि सां सलाह मशवरा बि कंदासीं। ऐं उन खां अलावा असां सां समूरे दोस्तनि जो असां ताउन लाज़मी आहे। हिन आगाही मुहिम जो अवां दोस्त भरपूर असांजो साथ ॾींदा ऐं असां सां गॾु ताउन कंदा।